जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं लोक नाचा बिलई डबरी वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत, नारी है महान, ओखर करो सम्मान। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, दीपक अउ पूजा के बिहाव होए 8 साल हो गे रहिथे, लेकिन उनकर कोई संतान नहीं रहय। ये बात से ओमन भारी दुखी रहिथे। कई प्रकार के बैगा गुनिया सब ल देखाथे, ओकर बाद भी ओमन ल सफलता नहीं मिलय। ओकर बाद दीपक के माँ ह कथे कि बेटा, एक बार डॉक्टर ल घलो देखा के देख। ओकर बाद दीपक ह पूजा ल लेके डॉक्टर के पास जाथे। ओकर बाद डॉक्टर ह ओकर चेकअप करे के बाद में बताथे कि ओकर बच्चादानी में कुछ प्रॉब्लम हे, जेकर इलाज करे में लगभग 2 लाख रुपया खर्चा आही। एकर बाद ये बात ल आके दीपक ह अपन माँ ल बताथे। तब ओकर माँ ह बहुत भड़क देथे अउ कथे कि 2 लाख में मैं तोर दू ठो शादी कर दूहूँ अउ मैं ह ओकर इलाज नहीं कराऊँ। अगर इलाज करानाच होही, त वो अपन बाप घर ला पैसा लाए। ये बात ला दीपक ह पूजा ला कथे कि ते ह जाके अपन बाप घर ला पैसा लेके आ, तभे इलाज हो पाही। अउ पूजा ह बताथे कि ओकर बाप ह भारी गरीब हे, वो ह पैसा नहीं दे सके। ओकर बाद भी दीपक ह ओला घर से निकाल के भेज देथे कि ते ह पैसा धर के आबे, तब मोर घर में आबे, ऐसे कहिके। ओकर बाद पूजा ह वापस अपन घर आ जाथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन नारी हे महान, ओखर करो सम्मान के भाग 2। त मैं तोला बोले रहेंव ना, पैसा लेके आबे त आबे करके। त मैं कहाँ जाहूँ वो? अच्छा। ई तोर दुआरी, तोर चौखट ह त मोर संसार हे या। हाँ, हाँ। एला छोड़ के मैं कहाँ जाहूँ जोड़ी? हाँ। त मतलब तैं नहीं जास इहाँ से? मैं कहाँ जाहूँ? एक बात सुन ले तैं कान खोल के पूजा। पति का चीज होथे अउ कैसे टाइप के माने जाथे, का कर्तव्य निभाए जाथे, तोला कोई चीज के मालूम नहीं हे। मांग के सिंदूर लगाए हे तेन मोरे ना। ए मांग के सिंदूर तो तोरे वो। ए हाथ के चूड़ी हा। ए हाथ के चूड़ी तको तोरेच हे या। मोरे ना। हाँ वो। एक दूसर सात वचन के वचन में बंधे हन ना। बंधे हन जोड़ी। अरे नागिनी औरत, जेकर नाम से तैं ए मांग में सिंदूर लगाए हस, अरे जेकर नाम से तैं हाथ में चूड़ी पहिने हस, ओ पति के इज्जत नहीं हे, तो तोर सन नांगनी औरत ला तो जहर खा के मरना उचित हे। तोला का होगे वो? अतका दिन होगे मोर तोर अंगना म आए। अच्छा। आज तक मोला उंगली के छइहां नहीं देखाए भैया। वाह रे वाह। ऐसे मोर से का गलती होगे वो, जेकर सजा मोला देवत हस या? बे चुप! हर नारी के लिए पति भगवान परमेश्वर होथे, तोर लिए पति हा। तोर जीव बचाना हे, तैं इसी वक्त तुरंत हट। घर से बाहर हो, कह दो ना। आ जाओ। घर से बाहर हो। तोर दुआरी ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ भैया? कोई मतलब नहीं। मोला राख ले, घर ला मत निकाल वो। अरे! मोर पाँव परत हँव या। राख ले ना भैया मोला। अच्छा। राख ले ना हो। जगह नहीं दे दो ना। कोई जरूरत नहीं। राख ले ना भैया मोला, राख ले ना हो। भैया, मोला घर ला मत निकाल जोड़ी। मैं गला दबा के खतम कर देहूँ पूजा, याद रख। राखी ले ना भैया, मोला राखी ले ना हो, राखी ले ना जोड़ी, मोला राखी ले ना हो। घर से बाहर हो, कहीं जगह। घर से बाहर हो। सोचे रहेंव तोर घर जिनगी बिताहूँ। अरे वाह। तोरे घर गिरा। सोचे रहेंव तोर घर जिनगी बिताहूँ, लेके मुठ माटी तोरे घर गिराहूँ। मोर लाठी मा जनमार, मोर आँखी होगे अंधियार। मोर लाठी मा जनमार, मोर आँखी होगे अंधियार। नहीं रे, तोर मुंह मा कीला कर दो, कहाँ टूरा? ये दिया। का होगे माँ? ए काय माछी मारे हाथ गंदावत हस तैं रे? जान से मार देहूँ मैं। जान से मार दे, एती। काय? ओ कुटही जनम के छुतही दोखी कभू नहीं निकले। तैं कतको मार दू टुकड़ा कर देबे, ता नहीं जावे। तब? तब कौन? जेखर मइके म चीज रहे, खाए पिए के रहे, तेन काड़ी नहीं मुसर, तेन दूसर कहिके। एखर मइके म तो काहीं नहीं है। हाँ, हाँ। फुक्का, फुक्का। हाँ, मैं तो कहिथँव रे, हाँ। एला माटी तेल या पेट्रोल छिड़क के आगी लगा देना रे। हैं? आगी? जाही ओखर ददा जाही, हमर का जाही, नहीं कोनो में लेके फांसी लटका। एती आओ, एती आओ। कोनो के शरीर में आगी लगाना नो है बच्चों का खेल। अगर कोनो जाके रिपोर्ट कर दिन, माँ बेटा के हो जाही जेल। कैसे लगथे? जेल हो जाही जेल। त कैसे करबे? देख दाई। ए छुतही कलर जगरी ल हम रखबे नहीं करन। जनम के यहाँ दोखी दोखी, हैं? त मोर बात मान, तो तुरंत तो निकालो ती घिलाओ। सुन, जेकर पास में पैसा रथे, करथे फुट फुट। हाँ। एला निकाले के पहली गहना ला तो लूट। हाँ, बने केहे बेटा, मैं भुलात रहेंव रे। जल्दी जा। ओखर ददा घर के गहना जतका पहिने ततका हमर गहना है। मैं अभी जात हों, लात हों, ओखर गहना मांगत। तोर मुंह में आगी लगा रे छुतही। हेलो। जतका गहना पहिने ततका गहना दे दिया। लोहा तोर ददा घर के गहना। तोला का होगे दाई? तहूँ कैसे अइसने गोठियावत हस वो? तहूँ त एक झन औरत होथस दाई। एक दूसर औरत के पीरा ला नहीं जानेस वो। तोर मुंह में आगी लगा। तैं मोला सिखाथस मोरे बिला महिला। मैं वो कहिथस, मैं तो तोरे बर मरँव, तोर मुंह में आगी लगा। तोरे बर तो पैसा कौड़ी करथँव, तोरे बर तो कहथँव, हैं? मोरे अंश मोर पीढ़ी नहीं बढ़ा देता, त का मोर बहू आज? चल दे, गहना ला। आय है, भारी सबक सिखाने वाला। मोला ज्ञान देथे, दे गहना ला। सब ला निकाल, नहीं तोर जीव ला भी चले दे है मेरा। हाथ टूट जाए का हो? नहीं निकाल। भुला दे। एला नहीं देवँव दाई। हाँ, काबर तोर ददा घर ले पहिन के आय हस? नहीं देवँव दाई कहत हस। अभी आथे टूरा ह ओखरो बर। ए दे रे दीपक। हाँ माँ। सब गहना दे हे, अब एक ठा बचे हवय। का चीज हा? ओ मंगलसूत्र नहीं दँव कहत हे। नहीं देते, मैं जात हँव। ले जा। तोला जीना हे त मोर मंगलसूत्र उतार दे। नहीं वो। अबे! एला नहीं देवँव जोड़ी। ए मात्र गहना मात्र नो हे वो। अच्छा। एमा वो करवा चौथ के सब रात गुथा हे या। अच्छा, हाँ, हाँ। मैं मरहूँ तभे ए मोर माटी म जाही जोड़ी। हाँ। मोर जीते जी एला अपन आप से अलग नहीं करँव वो। हाँ। ए मोर सांस के डोरी हे भैया। मतलब तैं ओला नहीं देस? नहीं देवँव या। अरे मूर्ख नारी, डायन औरत, अरे का मैं तोर से बात करँव? अउ मैं बोलथँव सत्यम, मोर मंगलसूत्र दे दे, तोर मोर नारी पुरुष के रिश्ते खत्म। जल्दी दे। नहीं वो। दे कहि देंव ना। नहीं है। अबे दे। जल्दी दे। नहीं या, एला नहीं देवंव वो। दे बोल देंव ना। एला नहीं देवंव जोड़ी। दे। नहीं वो। दे। नहीं या। चुप। नहीं। काय रे? एक मिनट। मंगलसूत्र ल धर, मया करथस मोर बर, जात हे तो। तोला बोले हंव ना, घर से बाहर हो। नहीं वो, मैं घर ला छोड़ के नहीं जावंव वो। घर से बाहर हो कहि देंव ना। घर से नहीं निकलंव या। चल निकल घर से, चल निकल। डोली तोर अंगना मा हे वो। अच्छा। मरे के बाद मोर अर्थी तोर चौखट ला पार करही जोड़ी। हाँ, हाँ। मगर जीते जी मैं घर ला छोड़ के नहीं जावंव वो। काबर? चाहे कतको गलती होय होही, तभो ले मोला मार ला, पीट ला, जो भी कर ला या। अच्छा। मगर तोर दुआरी ला छोड़ के नहीं जावंव वो। अच्छा। कतको गलती होही मोला मार। साले पूछ दे, हम गलत बता देते हैं। मोला टुकड़ा टुकड़ा काट के फेंक दव। अरे तैं रेंग कहि देंव ना। मोला मैं तोर चरण के दासी बन के रइहंव। कोई जगह नहीं। कतको गलती होही मोला मारे। अच्छा। मैया भागिन हवंव मोला तार ले, मैया भागिन हवंव मोला तार ले। ए रिस आथे तोर चेहरा ला देख के, रिस आथे तोर चेहरा ला देख के, जादा झन गोठिया मोला खेद के, जादा झन गोठिया मोला खेद के। अब मैं तोला देखथंव पूजा, तोर कोन ददा आही, ए तोर जीव ला बचाही। जतेक खार के जानवर तोला चिम चिम के खाही। अब खाली रहिथे बाल्टी, दाई मन पानी ला भरथे, तोरे जइसे नांगिनी औरत अपन कर्तव्य के फल में मरथे। पति के वचन निभाए नहीं, तोर आदत हे खराब। घुट घुट के मरबे रे नागिन, झोंक ले मोर। ए भैया, मोला ए बीच खार म एके झन छोड़ के मत जा वो। फालतू बात मत कर। आ ना, मोर जान ल बचा ले वो। अच्छा। आके मोर हाथ ल थाम ले ना मालिक। ए हाथ ला थाम ला। आओ। यही हाथ में तोर हमर जिंदगी के सात वचन निभाबो के कसम खाए रहेन। हाँ या। हैं? एक वचन निभाए सके? अरे का तोर से बात करांव अउ का कुत्ता जइसे भूंकंव? हाथ थामे के पहिली खखार के तोर हाथ में आ। जीवन भर संग निभाहूं कहिके मोला कतका कन सपना देखाय रहे जोड़ी। आज पल भर म, छिन भर म तैं सब ला छीन ले वो। दिल के अरमान। हम वफा करके भी तन्हा रह गए। दिल के अरमान आंसुओं में बह गए, दिल के अरमान आंसुओं में बह गए। जिंदगी की प्यास बनकर रह गई। जिंदगी के ख्वाब बन के रह गए। जिंदगी की प्यास बनकर रह गई। प्यार के प्यार उनका आखिरी हो ये सितम, शायद उनका आखिरी हो ये सितम। शायद उनका आखिरी हो ये सितम, हर सितम हो आखिरी, हर सितम हो आखिरी। हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमान बह गए, दिल के अरमान बह गए। ए नोनी ओ। का होगे दीदी? देख तो बहिनी। कइसे हो? 4 महीना के दिन ह बीत गे, रोटी पीठा काही बना के नइ खाएन ओ। आज दे ठलहा मिले हे, त एक काम करथन या, आज सुंदर खीर पूड़ी बना लेतेन कहिथंव। ए दीदी। हाँ। मोला ना 2-3 दिन होगे दीदी, अइरसा खाए के मन लागत हे ओ। ये दे ओ मोर मुंह के बात ला छीन ली। मैं ना एक काठा चावल ला भिंगाए हंव। हाँ। अब घर में एको बूंद पानी नइ हे, मैं पानी जात हंव, अब मोर आवत ला चावल ला कूट के रखबे। दीदी। हाँ। कामा कूटंव, घर के ढेंकी बिगड़ गे हे। ये परोसिन मन घर चल देबे ना, हवय ओ। ले दीदी, जात हंव। हाँ। कस रे मोठी? काय होगे? तुमन ला खाए पिए के सूझे हे? हाँ। अउ हरहुना धान हर हो गे हे, अउ जाके लूते त का होतिस? ले बता, हमन धान लुए जाबो त तैं का करबे कहिथंव, तेला तो बताओ। अरे मोर सरकारी काम आ जाथे कई ठन। ले एक काम कर। कइसे? हमन जात हन खेत। हाँ। अउ तैं ह ना हमर आवत ले सुंदर गरमे गरम खाना पीना बना के रखबे। वाह, देखव गा, अरे माई लोगिन दू दी झन हे तिकर रहत ले खाना पीना मोला बना के रखबे कहत हे, इही मन मोर मनखे। कस ओ मोठी? काय? तोला कुछु लागथे धुन नइ लागय रे? अउ काय लागही ओ? ले भई, खाना पीना ल तुम बना के रखव। हाँ। अउ मैं जात हंव खेत। ले जा। हाँ। जा जल्दी आबे त हम गरमे गरम खाबे। चलो रे दादा, खेत तरफ जाना चाहिए। असो के साल पानी ह छोड़बे नइ करे, गिरतेच हे। ले चलो, चलो। चलो रे भैया खेत जाबो, चलो रे संगी खेत जाबो, अड़बड़ गिरत हे पानी। मोर बिगड़े रे किसानी। ददा रे, हखार ला जम्मो मता डरे हे। ए साले गांव ठिकाना नइ हे ददा, काय करबे, ओ चिरई गोल्लर मन तीन चार ठिन आहे, जम्मो या देती पूरा हेल्ला कर डरे। चलो ददा, ए मुड़ा खार तो ए हाल हे, ए बुड़ती मुड़ा खार के का हाल चाल हे, चलना चाहिए गा। काय करबे, ये ददा। काय खड़े हे ददा, परेतिन ए धुन चुरेलिन ए रे, परगट हो गे हे ददा। डर के मारे मोर सुक्खा पैंट घलक गिल्ला हो गे ददा। काय करबे? काय भूती धुन परेती धुन काही जानवर ए। ये कइसे करके मोर जान ला बचावा भगवान। एहा थाला डोलत हे कोनो मनखे का ददा? आवाज लगा के देखा गा। ए, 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 जीव डर भाई। ए, ए, भरवत। ए, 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 दाई कोन अच वो? ए माता राम, कोन खड़े हच, मैं डरा गे हंव, डर के मारे मोर सुक्खा पैंट घलक गिल्ला हो गे। ए तो मोर गांव के कोतवाल कका कस लागत हे मोला। ए कोतवाल कका। दादा, जान डरिस कोतवाल। आ न कका, मैं पूजा हरव कका। ए दादा, पूजा हरस दाई? हाँ कका। तैं कइसे खड़े चे जग आए हस, पेट भर डरा गे दाई। मैं खड़े नइ हंव कका, मैं बंधाए हंव कका। वहाँ बंधाए हस? हाँ कका, आ न मोर जान ल बचा कका। हे राम, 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 बिचारी गरीबिन ल कोन बांध दे हे ददा। यहाँ अकट्ठा दू गो ठान पारे हे, अइसना म तो मरिच जतिस। मैं आगे त आगे ददा, आजकल गर्मी सरद गरम करत हे। कका। का बात हे बताबे तबे जानिहा मोर हीरा। अउ तैं का बात हे नइ बताबे त मैं का जानहूँ बेटी? कका। हाँ दाई। मोला मोर सास अउ मोर पति मार पीट के खिलावत नान के बांधे। हे राम, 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 हे दुर्गा दाई। ओ मंटोरा भौजी खप्पर लेते, तोर खप्पर में भर देते दाई। ओकर देखे, तोर सास के देखे, हमर गांव भर सब थर्रा गे दाई। बाबू पीला कहिबे त बाबू पीला, माई लोगिन कहिबे त माई लोगिन। सब तोर सास मंटोरा भौजी के देखे, सब डरावत हे दाई, का करबे? ओकर फैसला ल करवाना जरूरी हे। अरे, हमर गांव म सियान बनाइन, सरपंच गांव के सियान होथे मुखिया। ले बेटी, मैं सरपंच जग जहां, अउ ए बात के निर्णय ल करवाहां, ले तैं चल मोर घर रहिबे, ले चल। अरे आगेंव त आगेंव समय म ददा हो, कहूँ नइ आतेंव, कहूँ सांप बिच्छू निकल जतिस, कहूँ वइसे सांप निकल जतिस, फुस मार देतिस त जी छूट जतिस। ले चल दाई, चल, चल आव, आव हमर घर। काबर समय बैरी नैना, काबर समय बैरी नैना, झूलत रहिथे तोर चेहरा, झूलत रहिथे तोर चेहरा, हिरदय के ऐना, काबर समय बैरी नैना, काबर समय बैरी नैना। पूजा। हाँ, कका। ए दे आगेन बेटी हमर घर में। अउ तैं इही जग खड़े रह, मैं तोर काकी मन ला आवाज लगावत हंव। हाँ, कका। ये मोठी बहू। ले बताओ, आधा घंटा तक नहीं होए, कउखन खेत गिसे तुरंत आ गे मोठी। ए, मोठी! काय हो? जानो मानो कुकुर माकर का, म्याऊं। त काबर चिल्लावत हस, मैं सुनत नहीं हंव? अरे का हे, हमर घर सगा आहे, अउ सगा आथे तो हमर मन के धर्म बनथे। एक लोटा कोनो जग के पहुना आगे तेला पानी देके, सगा आहे तेला पानी निकाल के दे। सगा आहे? हव। कति मेर भेंट डरे हो, ले मैं पानी कांजी देवत हंव। घर के बाहिर में खड़े हे वो। काबर सुन। चल दई, सगा आय कथे, कोन सगा पानी कांजी दे के। तोर मुंह म आगी लगा कोतवाल, तोर नाक होती नी शर्मी नहीं तो, तोला लागथे तो नहीं लगा, हाँ? सगा आय हे, सगा कहिके पानी देवत हस, नाक काला खा के बैठ गया, एक पैसा तोला शरम नहीं हो। दू झन हवन घर में तोर आँखी फूट गे। ए दीदी, बात तोला का हो गे? मोला नहीं होय काहीं हो, ये दे कोन माई लोग ला धर के लाने हे, जा पानी दे दे, कहिके पानी देवत हे, नी शर्मी। ए बहना हो। हाँ हो। तोर मुर्दा निकले। बात ला सुनो सारे हो। काय बात सुनियो? हाँ? काय बात सुनियो? तोर मुख नहीं देखन, चला। आहिल बात। ए दीदी। बात ला सुनो साले। चुप। परथे त भीचे किंजर जथे। ओ नाने सौ टुरी ते रखी, जाव ओकरे जगह रहिबे, चल। अरे बात ला सुन सारे रगड़ी खपरा। ए काकी, मैं पूजा हरंव काकी। अई, नोनी। दीदी वो। परखत हस चारों ला ओ। मैं तो नहीं परखंव ना, कोन हे ओ? ओ छे पारा म नहीं, ओ छे पारा म मंटोरा दीदी। ओ कोंटा म रहिथे ते ओ। हाँ? जेकर पति छोड़ दे हे। हाँ? ओकरे बहू पूजा का सारो आवत हे ओ। हाँ, देखो। कतका बड़े हमर से भूल होगे बहिनी। हाँ, बात ला सुन, सुन कहत हंव, सुनना नहीं हे। अउ ए होगे, वो होगे। अरे दादा हो, मनखे के चार पन आथे, तीन पन खसक गे, एक पन बाचे हे। अउ मोला मनखे ला जरूरत हे गा? हैं? सब पाप जात जाए, माई लोगिन मन के मनसा पाप कहूँ नहीं जाए। नहीं हो। हाँ, मनसा पाप ह लगे रहिथे, नहीं हो, कहाथे। तोर मुंह टूट गे रहिसे, बहू लइका आए हे, ओ जा घर पाले या पानी कानी दे के, अतका नहीं कह सके या? सगा हे सगा। उही बात भला भुला। आता उही लेके दे। उही बात भला भुलाए हर खपरा। खपरा, खपरा करत हस। ता? गुजोती। कस बेटी पूजा। हाँ काकी। ए हमर घर कोतवाल हे, तोला कहाँ मिलिस या? काकी। हाँ। मोर सास अउ मोर पति ह मार पीट के घिलावत नान के बीच खार म बांधे रिहिस। अई। कका गिसे त आज मोर जान ल बचा के नइ ननिस काकी। आज कका नइ जातिस त मोर नाम जान नइ बांचतिस। राम, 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 देख रे वो। ए माई लोगन के नाम म कलंक हे वो, भौजी ह। हद ल कर दिस ईमान से, बिचारी बहू ल हीरा बरोबर लइका ल वो। तो लइका ल कतका खून के आवत ल मारे, ओकर मुर्दा निकल जातिस कोंटोरा को। अरे भाई गे ना रे, भाई गे तो। का भाई गे? ओ भौजी के मारे हमर गांव ह थर्रा गे हे दादा हो। अउ ये मन ओ भौजी हे। काय हस गा के कोतवाल? काय बोल डरावत हस माई लोगन ला? अरे माई लोगिन के माई लोगिन, तुम दूनों झन नहीं सका पटक दी। लइका बिचारी ला हाँ। इंसाफ देवाए बर ही। हाँ। तुरंत तैं ह जा सरपंच ला धर ले। हाँ। अउ थाना म रिपोर्ट लिखवा, ओमन ला महतारी बेटा ला अंदर करवाबे। आज तैं चल दे त बात के कर जीव ह। बात के मैं चल देंव त कहूँ साफ सरूप निकल जाती। मुड़ लई से टाप के कहूँ फिट फिट इच्छा छाप देती। तब बिन मारे के मरते, मरतीच नहीं। बता। तेकर ले तैं ह जा जल्दी। हाँ। लइका ला हमन घर पालेगत हन। ओ लइका ल घर म लेग जाव, मस्त गरम पानी म नहवाव अउ सरसों तेल लगावव, पीरा हीरा मार। जाव। चल बेटी। मैं जात हंव सारा सरपंच। सरपंच। आए बर तो आ गेंव दादा सरपंच घर, लेकिन दरवाजा बंद हे, आवाज लगा के देखंव। ए सारा सरपंच, मामला गड़बड़ हो गे, देखे जाही। ए सरपंच! अरे कोन हो जी? बाहर निकल। अरे कोन हो रे? या, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कोटवार? काय? काय बोले हस? का आवाज लगाए हस? का लगाए हंव? का आवाज लगाए हस? सरपंच बाहर निकल केहे हंव। सरपंच बोले कि मैं दूसर सुने हंव रे। का सुने हस? हैं? का सुने हस? गाली देवत रहत अइसे? नहीं गाली देवंव सरपंच। अरे दादा हो, हमर गांव के सरपंच बनाए हन, सब मनखे चुन के बनाए हन, त कइसे हम सरपंच ला गारी देबो? नहीं सरपंच। अइसे? हाँ जी। एक बात बता। कइसे? तो कइसे आए हस? रेंगत आए हंव। वो रेंगत आए तेला मैं देखत हंव, लेकिन का काम लेके आए हस तेन ला बता। अरे दादा, काम रहिथे त मनखे ह आथे, सरपंच घर जाथे, पंच घर जाथे, कोटवार घर जाथे। अरे तो उहीच काम ला पूछत हंव का? काम अइसे हे सरपंच, ओ मंटोरा भौजी ल जानत हस ना? मंटोरा भौजी ला? हाँ। अरे, ओला कोन ह नहीं जाने रे? हमर गांव के पूरा बस्ती भर के आदमी जानथे। हाँ, बस्ती भर के आदमी जानथे, त कतका झगरा लड़ाई म वो पूरा गांव भर ला बसा गे हे। हैं? हाँ, हाँ। अउ ओकर आदत हे खराब। आज दीपक टूरा दूनों महतारी बेटा मिल के अच्छा। बहू पूजा ल इतना मार मारे हे, अउ मोर खेत नहीं हे बूड़ती मुड़ा म गा। हवय, हवय। बमरी पेड़ वाला। हाँ। उही बमरी पेड़ म लेग के बांध दे रही। अइसे? हाँ। अउ मैं गेंव सरपंच खेत ला देखे ल, धान लुवा दूँ। हाँ, हाँ, हाँ। हरहुना मन हो गे हे, अइसे के देखे ल गेंव गा। अच्छा, अच्छा। तब महूँ डरा गेंव सरपंच, पेट भर डरा गेंव गा। हाँ, हाँ। अरे मोर सुक्खा पैंट गिल्ला हो गे। अरे। हाँ। त? भारी डरा गेंव, त ले दे के लाए हों दादा। तोर घर में लाए हे? मोर घर में हवय। हाँ। अब एकर फैसला तोला करना परही। अइसे? हाँ। अरे बिल्कुल कोटवार, तैं मोर जगह आए हस, हैं? हाँ जी। सरपंच हन, उप सरपंच हे, पूरा पंच बाटी हे। अरे हमर गांव गणेशपुर में बड़े-बड़े सियान हवे। बड़े-बड़े सियान हवे। है ना भाई? सियान। तो सियान मन के रहत ले, हाँ। अइसन छोटे-छोटे केस ला कोनो थाना भेजबो त हमर गांव के बदनामी नहीं होही? अरे हम थाना जाबो कहिके आए हन, महतारी बेटा ला अंदर करवाना। अरे थाना नहीं यार, अतेक बड़-बड़ सियान हे हमर गांव में। हाँ। पहले हम लोग फैसला करन दे। ले कर ला है ना? भाई। तेकर बाद आगे सोचबो। अले सुना त फेर। है ना? हाँ। कोटवार तैं बोलत हस। हाँ। सरपंच। हाँ। मंटोरा भौजी हा, ओकर लड़का हा। हाँ। है ना? हाँ जी। अपन बहू ला मार के तोर खेत के झाड़ म बांध दे रहिस। बांध दे रहिस गा। तैं बोलत हस। हाँ। है ना? हाँ। लेकिन मारत देखेस का? मारत तो नहीं देखे यार। नहीं देखेस ना? हाँ, हाँ। तो कइसे कहत हस मार के खेत म बांध दे रहिस झाड़ म करके? अब देखे नहीं हों दादा, लइका बताइस बहू तेला सुने हों गा। अइसे? हाँ। तो हम हा अगर मान लो जाए मंटोरा भौजी ला पंचायत में बुला के पूछत हन। बुला के पूछत हन। कस वो मंटोरा? काय देवर? अरे कोटवार, मैं तोला बोलत हंव। त भौजी ल कहिबे त तोला देवर के कही नहीं गा। हाँ। ओला हम पूछत हन, कस वो मंटोरा? हाँ, भौजी। है ना? हाँ, हाँ। अरे। नहीं। तैं हा तोर बहू ला, हाँ। तोर लड़का से मार खिला के, हाँ। अउ तैं खुद मार के, हाँ। है ना? हाँ। एला झाड़ में बंधवा दे रहे करके। बंधवा दे रहे। है ना भाई? हाँ जी। अउ साफ मुकर दिही त का करबो ओकर? मामला गड़बड़ खा जाही। नहीं मारे बोलही त देखे तो नहीं हन जी। हमी मन फंस जाबो लफड़ा में। हवय कोई गवाही? नहीं हे। नहीं हे ना? हाँ, हाँ। अच्छा, एक बात बता। कइसे? हम ओला पंचायत में बुलावत हन। हाँ जी। अब पूछत हन। हाँ। है ना? हाँ, हाँ। तब वो अपन जुर्म कबूल करना चाहिए। कबूल करना चाहिए। तभे तो बनही यार। बनही। है ना? हाँ। तो तैं हा बड़े-बड़े ऑफिसर से मेल मिलाप होवत रहिथे तो। हाँ, मैं जाथंव थाना में, साहब मन खुद उठ के मोला खोरसी ल दे देथे। अइसे? हाँ। अरे ओकरे सेती तोला बोलत हंव, हाँ। है ना? ते बड़े-बड़े ऑफिसर से मेल मिलाप होवत रहिथे, हाँ। थाना कचेरी जावत रहिथस, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो मोला अइसे बात बता, हाँ। जेन हा मंटोरा भौजी हमर ग्राम पंचायत में आके, हाँ। अपन जुर्म ल कबूलय या ओकर लड़का दीपक ह, है ना? हाँ। दोनों में के कोनो तो आके अपन जुर्म ल कबूलय, हाँ। ओकर बाद फिर आगे बात बनही। बता तो, बात बता मोला, कइसे बोलबो, काय कइसे, तब बात बताही। अब ए हमर गांव सरपंच बर खड़ा हो दाई ददा हो, त मोला पूछिस नहीं कइसे करना चाहिए जी सनासन कहिके। मोर नाव सनासन हे गा, कोतवाल सनासन। अब ये कहत हे अभी काम आगे तब पूछत हे कइसे करना चाहिए का। अरे भइया, वो दिन सरपंच बर खड़ा होइस त घरो घर, घरो घर जा जा के लुगरा, साड़ी, बिछिया दिस। अउ बाबू पीला मन बर मनमाड़े यहाँ वहाँ दिस, यहाँ वहाँ। समझे करा, वो पौवा बाटल दिस। अउ एक एक किलो कुकरी दिस। अउ दमका खइन तहल एकरे पर डार दिस। अउ ये जीत के फड़ाक से सरपंच बन गे। अभी कहत बिगड़े म तहीं बता के, तो वो दिन नहीं पूछी त आज काय बताहूँ? ते गलत तहीं समझ के हूँ। सरपंच साहब। काय कोटवार? तहीं बता ददा, मोर दिमाग नहीं पूरा हे। अइसे? हाँ। मैं तोला बतावंव। बता। एक काम कर। कइसे? हमर गांव में मुनियादी कर। हमर गांव में मुनियादी कर दंव। कइसे मुनियादी करबे? कइसे? जेकर बाई नहीं होही। जेकर बाई नहीं होही। नहीं होही। हाँ। है ना? हाँ, हाँ। छूट गे होही। छूट गे होही। जेकर तलाक हो गे होही। तलाकनामा हो गे होही। ओला हमर ग्राम पंचायत के तरफ से। तरफ से। दूसरा शादी करे बर। हाँ। या दूसरा बनाए बर। बनाए बर माई लोगिन। है ना भाई? हाँ। ओला 50,000 रुपया दिए जाही हो। अतका बात ला सुनही त उड़त आ जाय दादा हो मन तो। मंटोरा भौजी आ जाय, ओ, फटाक ले। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ठीक हे? हाँ। जा मुनियादी कर। हाँ। चलो दादा बस्ती तरफ, मोला हांका पारना हे, तो मैं आ गेंव एदे बस्ती में। गांव वाले मन सुना, सुना हो। जेकर माई लोगिन भाग गे होही या निकल गे होही, तलाकनामा हो गे होही, ओला हमर पंचायत तरफ से 50,000 रुपया दूसरा शादी करे बर या बनाए बर दिए जाथे हो। अरे, कोई आवाज आवत हे? मैं चलंव कहाँ? ये रास्ता के ओर। काबर? मोला सुनना बहुत जरूरी हे। हाँ, फुलवारी फूले रुमझुम, सीता माई। अइसे डरवा दे रहे रे। अरे ददा रे। अरे ददा रे, कहत काय बेटा? अरे वाह चाचा। काय बेटा? क्या तोर बात में हे ठेसा। ठेसा? भले के तैं छोटे हस, जान मारत तोर मेछा। लंबा लंबा हे, लंबा लंबा। कका। ओए। पाँव परत। खुश रे रह बेटा, खुश रे रह। ठीक से बोले कर। खुशी रहा के होगा। ए मुनादी लगावत हे। हाँ। ये बात सही हे। वाह, त सही बात आथे सरकारी ना, ओला गांव में मुनियादी करे जाथे। हाँ। अउ जो गलत रथे, ओला गलती साबित करथे। अइसे? तब? तब मतलब 50,000 रुपया मिलही? हाँ। कहाँ मिलही? पंचायत भवन में जी। कोने दिही? तोर ददा दिही। कोने दिही कहाथे? अरे ददा, सचिव हे, सरपंच हे, हाँ। ओ मन पैसा देवत हे, सरकारी आर्डर आए हे। ए दे। हाँ। त सरपंच सचिव मन दिही? दिही। कोन मेर दिही? कोन मेर दिही? परछी म दिही। भीतरी ऑफिस भीतर बइठे ददा सरपंच मन खोरसी में, उहें जाबे त मिलही। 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 का का लगही? काय काय लगही? आजकल हमर सरकार बने हे ना, हाँ। ते निकाल, साबित कर दे हे, ए। मान्य कर दे हे। हाँ। आधार कार्ड चाहिए, आधार कार्ड हो गे त कोई जग पैसा निकाल जमा कर सकथस। हाँ, हाँ। पासबुक, पासबुक, हाँ। ओकर फोटोकॉपी, दुनों फोटोकॉपी लगही, तहाँ तोर पैसा फटाक से मिल जाही। अइसे? मिलही ना? वाह। ले चल ठीक। मिल जाही बेटा। मिलही ना? हाँ। चल ठीक। दाई वो। काय रे? ए दाई। आई काय कथा रे? मोर दाई। का होगे बेटा? पाँव परत हँव। भगवान अच्छा रखय। काय, काबर दाई दाई के चिल्लात हस? दाई वो। काय कथा? कोटवार हांका परत दाई। गाँव म गोदी खुलही का रे? महतारी बेटा जाबो। तोर ददा के मुड़ी खुलत। वो खुलथे रे। गड़ौना गतर के। तुमन हंसथव नोनी। गाँव म गोदी खुलही। अई हांका परत हव का चीज बर? काबर पारथे कोटवार मन? अच्छा, तालाब म आज मछरी मारत ते चुप! होही। और तो जी हुहिम गे, निच्चट गड़ौनी हे। त का होगे? एक काम कर, जेकर पत्नी नहीं, हाँ, सुने का? हाँ, हाँ। तेला दूसरा शादी बर 50,000 रुपया मिलही दाई। का के? 50,000। ए दाई। एती आ तो, एती आ तो। काय? कहाँ ला दिही? हमरे गांव दिही। कोन दिही? सरपंच मन दिही। सरपंच मन? स्कूल म। ये दाई। पंचायत भवन। कतका सुंदर योजना निकाले हे बेटा। नया चुनाव। नया अभी चुनाव आथे रे। रंग रंग के सरकार चरित्तर करत हे रे। हाँ, हाँ। हाँ? एक समय निकालिस आवास योजना। हाँ। एक समय निकालिस गांव गांव म रहत काल गोदी खोलिस। ना। हैं? रांड़ी नाथिन मन बर विधवा पेंशन निकालिस। पेंशन। सियान समरथ बर निराश्रित निकालिस। निराश्रित। जेखर बाई नी तेखर बर 50,000। 50,000। इही ल कहिथे बेटा। हाँ। धन भाग धन किस्मत। ये दे। भाग वाले ल भाग मिला, तकदीर वाले ला भाग मिला। नहीं दाई। आय बेटा। हाँ। ए कहिथे रे, कोनो बहू लक्ष्मी रहिथे, कोनो कुलच्छनी रहिथे। ए। त हमर घर के दोखी आय रिहिस तब ले खाली पैसेच लगई, पैसेच लगई। आज पिराथे, माथा पिराथे, हैं? बुखार आहे, सर्दी आहे, उहीच म गए। दाई, काय? 50,000 रुपया लाहूं। हाँ? ओमा सामान लेके महतारी बेटा खाबो। हाँ? बचत पैसा म तो नवा बही लाबो। नवा बहू? अच्छा, ये बता। हाँ। अब काय काय लगही? आधार कार्ड। खाता नंबर। अइसे? हाँ। अउ सुन तो। काय? पंचायत में जाए बर जाबे बेटा। जा। लेकिन एक ठा बात हे। का बात? सुन मोर बात ला, एमा दिमाग में बसा के रख। नाक में? की रहा नाक में? का? दिमाग में। दिमाग में, दिमाग में। हाँ। पंचायत में जाबे त कई किसम के सवाल पूछही। हाँ। कही दीपक तोर बाई कहाँ हे, का कहिबे? भाग गे हे। भाग गे हे। तोला कोन पैसा दिही? बाढ़ गे तबो मार देथे माँ कसम। एती आ। काय? भागे के झन कहिबे। हाँ। दू दिन बात होय ना पर मइके चल दे हे। हाँ। 4 बेर लाय ल गे हंव। हाँ। तभो नहीं अइसे कहिबे। अइसे? हाँ। चल ठीक। ठीक। हाँ, जल्दी दाई। ए दे मैं देत हंव। जल्दी, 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 जल्दी। ए ले धर ले। चल ठीक। अउ कस रे? हाँ। जात हस? जात तो हंव। जात हस सर? जात तो हंव दाई। त एक ठा बात सुन ना। का? जात हस ना, त का कथे, 2 दिन हो गे रे, इहाँ के पानी, उहाँ के पानी, सर्दी सर्दी कस लागत हे। हाँ, हाँ। पैसा पाबे ना, त मोर बर एक ठो टॉनिक ले आबे बेटा। टॉनिक? हाँ। का टॉनिक? ओ 110 रुपया मिलथे रे, लाल के। इज्जत खराब कर दी। चिल्ला के बोलत हे, दीपक के दाई पीथे कहवायल। ए हेम पुष्पा रे, हेम पुष्पा। मोर का बतावंव दादा। ले जा जल्दी अभी। क्या बात। कोटवार चाचा। आगे बेटा दीपक। ता सरपंच मन अंदर में हवय? सरपंच? हाँ। सरपंच सचिव अंदर के भीतरी में खुसरे रहे। ज्यादा पैसा देवाबे ना, मैं तोर 5000 एक्स्ट्रा देहूँ। 5000? हाँ। त हम का करहूँ? अपन बर कहीं कुछ ले लेबे। काय लेहूँ रे? अउ कुर्ता पैंट। अइसे? हाँ। ले जा, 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 ठीक। जाओ। आओ। चाचा, प्रणाम। खुश रहो बेटा, खुश रहो। दीपक। प्रणाम। हाँ। अरे का बात हे, बिकट खुश नजर आवत हस बेटा। खुश के बात? हाँ? आप मन हमन ला खुश रखे हो। हाँ, हाँ। अरे अतेक सरपंच देखे हन, शासन ऊपर से पैसा आथे, अपन पंच मन मिल के सब ला खा देथे। अउ आप ला देख, 2 रुपया आही, आप सब जनता ला लेके चलथव चाचा। आप जइसे प्रधान, आप जइसे मुखिया, आप जइसे सियान, आप ला देख के खुश नहीं होबो, त का दूसरा ला देख के होबो? बात तो सही बोलत हे। अरे, जनता के अधिकार ला, हाँ। बिल्कुल जनता तक पहुंचाना हमर काम हे। अरे भाई। शासन के योजना जब आही, तो जनता तक पहुंचाए के काम हमर रथे। एक बात हे। हाँ। कोटवार हांका पारिस तेन बात कइसे? कोटवार हा? हाँ। हांका पारिस तेन हा? हाँ, हाँ। बिल्कुल सत्य बात हे। सत्य बात हे? हाँ, सही बात हे। त तोरो बहू नहीं हे, मोर इहाँ पूजा हा। पूजा बहू नहीं हे? नहीं हे। कस रे दीपक? काय? कइसे बात करत हस बेटा? कइसे अरे दादा? कलेच परसों त मैं ओला नल म पानी भरत देखे हंव जी। कका, हैं? तैं धोखा खा गे। 4 महीना हो गे नहीं हे पूजा हा। वाह, 4 महीना हो गे नहीं हे? हाँ। अरे सही में हो सकथे, धोखा हो गिस होही मोला। हाँ। रुक, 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 रुक। कोटवार। काय सरपंच? काय कहत हे? का कहत हे? सरपंच चाचा। हाँ बेटा। नहीं, तैं कहे होबे, कहत हंव गा। तैं कहे होबे। बने सोच समझ के गोठिया कर, समझे? नहीं, तैं कहे होबे, कहा। लापरवाही मत मारे कर, नहीं मारत हंव, नहीं मारत हंव। हैं? हाँ। 4 महीना हो गे नहीं हे कहत हे पूजा ला। 4 महीना? हाँ। भारी जियत लबारी मार दिस तोर दीपक टूरा ह गा। इतना झूठ बोलत हे? भारी जियत लबारी मार दिस। अब पूजा बहू कहाँ हे? मोर घर हे। तोर घर हे? मोर घर हे गा। है ना? हाँ। चल ठीक हे। हाँ। अब वो पैसा के लालच में बताही वो का करे तेन ला। बताही बने दबाबे। अब मैं पूछत हंव ओला विस्तार से, ठीक हे? पूछ, पूछ, पूछ। दीपक। हाँ चाचा। एक बात बता बेटा। हाँ। त तोर यहाँ के पूजा बहू कइसे नहीं हे, तेला त बता रे। विस्तार से। 4 महीना हो गे कथस। सुन। हाँ। मोर लोग लइका त होएच नहीं हे। हाँ, नहीं होए, एतका ला जानत हन। जानत हस ना? हाँ, हाँ, हाँ। त दाई मोला कहिस तैं अस्पताल ले जा। अच्छा, अच्छा। मैं पूजा ले गेंव। हाँ। पूजा के तबीयत ज्यादा खराब। अच्छा। 2 लाख रुपया लगही त पूजा माँ बनही। 2 लाख रुपया लगही त पूजा माँ बनही बोलिस कोन ह? डॉक्टर? डॉक्टर। अच्छा, अच्छा। त मैं आके दाई ल बताएंव। हाँ, हाँ, हाँ। त दाई का बोलथे जानथस? का बोलथे? चुप रह। फालतू बात करथस। अच्छा, तोर माँ ह बोलत तोला? माँ बोलत हे। मैं डरा गे रहेंव सरपंच। ये टूरा कइसे दीपक चुप रे कहिके दबावत हे कहिके। सुने का? सुना, सुना। कका। हाँ, हाँ। पर के लड़की हे। हाँ। ओकर ददा घर ले कुछु नहीं आय। हम अपन जेब ले 2 रुपया नहीं लगावन। अच्छा, दहेज नइ आए कहाथे। हाँ। हाँ। काबर? काबर? वो दूसर के बेटी। अच्छा, दूसर के बेटी। ओ हाँ, ओकर ददा ओकर तन म लगाही। हाँ, हाँ, हाँ। अपन जेब के रुपया ला। हाँ। ओकर तन म 2 लाख रुपया लगाबो, तेला मैं तोर दू ठन शादी करहूँ बेटा। दू ठन शादी करहूँ बोलत हे। दाई बोलिस मोला। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दू जगह दहेज आही। हाँ, हाँ। हमर घर हा मालामाल हो जाही। सही बात बोलत हे। दाई बोलिस। हाँ, हाँ, हाँ। मोर बात मानबे धुन तोर बाई के। अच्छा, अच्छा। मैं कहेंव दाई तोर बात मानिहँव। हाँ, अरे सियान के बात ला कोन नइ मानही यार, माँ बाप के बात ला माने चले बर लागथे। है ना? हाँ भाई। त दाई कहिस सुन। हाँ, हाँ। जा तोर ससुरार पैसा लाबे। हाँ। मैं नइ गेंव, तोर बहू ल भेजेंव। अइसे? त मैं नइ जाँव कहिस। हाँ। फेर चल दिस। चल दिस। पैसा नइ लाइस। नइ लाइस। पैसा जब नइ लाइस ना, हाँ। त दाई ह दू ठन शादी करहूँ कहे रहय। सही बात हे। सुने? हाँ, हाँ, हाँ। गुस्सा लगिस ना? हाँ, हाँ। इतना। अरे टूरा दीपक, ये सरपंच ला पूरा मर्डरे कर देबे का रे? इतना, इतना कहिके देख सरपंच, थपरा धर के दौड़ाथे। कस रे दीपक? अच्छा, अच्छा। मैं तोला 50,000 रुपया दिलाहूँ कहत हँव, हाँ। ऊपर से तैं मोला मारे बर पकड़थस रे। राम, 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 राम। मैं तोला नइ मारत हँव ददा। त? विस्तार ल बता। अच्छा, अच्छा। जेन मैं जो हाँ, हाँ, तोर घर में तोर बाई के साथ में जेन बोलेस तेन ला बता। हाँ, तेन बात। अच्छा, अच्छा, ले आगे, आगे बता। सुने? हाँ। बाल ला पकड़े। अच्छा, बाल ला पकड़े। खींचत। खींचत। पटकत। पटकत। गलीच गली ले गेंव। गलीच गली? हाँ। रा, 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 रा। बाल ल पकड़ के खींचत खींचत गली गली ले गे, हाँ। है ना? हाँ। त हमर गांव में अतेक बुजुर्ग सियान हे, ते मन तो कछुच नइ बोलिस जी। कोई नइ बोलिन। कोई नइ बोलिस। कोई नइ बोलिन। रुक, रुक। दीपक, तैं तो बिकट महान काम करे हस बेटा। अच्छा काम करे हँव ना? बहुत अच्छा काम करे हस। अरे। अतेक बड़ हमर गांव में तोर जइसे कोई कामेच नइ करे हे। मोर जवारी म कोई काम नइ करे। है ना? हाँ। काबर हमर गांव के नाम ल तैं रोशन कर देस, हमर सियान मन के नाम ल रोशन कर देस रे। अच्छा काम करत हँव ना? अच्छा काम करे हस। सुन, जल्दी। दूसर बर तो 50,000 हे। अच्छा। तोर बर 1 लाख मंगाहूँ बेटा, 1 लाख। गो! 1 लाख? 1 लाख मंगाहूँ, बाल ल पकड़ के खींचत खींचत कहाँ ले गे तेला जल्दी बता फटाक से, 2 मिनट में। हाँ। त बाल ल पकड़ेंव। हाँ, हाँ, हाँ। अउ लेके खार म ले गेंव। खार म ले गे? अउ कांटा वाले पेड़ म बांध देंव। कांटा वाले पेड़ म बांध दे? बांध देंव। हाँ, हाँ। आ बोलेंव। का बोले? अब मैं तोला देखथंव पूजा। हाँ। तोर कोन ददा आही? सरपंचे ऊपर तोर कोन ददा आही कहाथे? ए भैया, उहा हो गे का जी? त कइसे सरपंच ला अइसे करथस जी? अरे विस्तार ल बतावत हँव। विश्राम ल बतावत हस। तोर थोथना ल बतावत। अच्छा। विस्तार गा, विस्तार से बतावत। लाइन से। लाइन से। लाइन से कहिते समझ जते, ले बता फटाक से। सुने? हाँ। अउ तोर जीव ल कोन बचाही? हाँ, हाँ, हाँ। अउ जतेक खार के जानवर तोर मांस ल चिम चिम के खाही। अच्छा, वो पूजा ल बोले? पूजा ल बोले। अइसे बोला रे, हाथ ला मोरे डारा, अइसे अइसे करके बोलथस। का विस्तार ल बतावत। हाँ, हाँ, हाँ। अब पति के वचन निभाए नहीं, तोर आदत हे खराब। खराब। घुट घुट के मरबे रे नांगिन, झोंक ले मोर। वाह, तैं तो भारी चौपाई बोले हस बेटा, तोर जइसे हमर गांव के कोनो लइका मन ला नइ आय बोले ला। अच्छा काम करे नहीं? बहुत अच्छा काम करे जी। जल्दी पैसा। 1 लाख के जगह 1.5 लाख मंगावत हँव बेटा, 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ। 5 मिनट रुक, 1.5 लाख रुपया मंगावत हँव तोर बर। अइसे? हाँ। तुरंत मैं 50 मिलाय तो सेकंड हैंड कार। अच्छा, अच्छा, अच्छा। रुक, रुक। ओतके पैसा कोटवार। कार ला दे दी, ओए। सुन तो। हाँ जी। ए टुरा हा, दीपक हा, हाँ। अतका ठसन से बतावत हे कि जानो मानो एकदम महान काम करे। महान काम करे रहे तइसे। हमर गांव के नाम ला एकदम रोशन कर दे। हम जइसे हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। कइसे बात करत हे? कइसे बात करत हे? इतना गलत काम करे हे। बहुत गलत। अपन पत्नी ला मार के, मार पीट के। तोर खेत के मेड़ में झाड़ हे, तेम बांध दे रहिस हे। बांध दे रहिस हे। अउ बोलत हे महान काम करे करके। बहुत गलत काम करे हे। एक काम कर। कइसे? 112 नंबर लगा। 112। तुरंत पुलिस वाला आही। पुलिस। काय रे? अभीचे बोले हस ना 1.5 लाख। अरे 1.5 लाख मंगावत हँव बेटा, लेकिन उही गाड़ी म आही। 112 नहीं, 1.5 लाख। अरे, हाँ। मंगावत हँव, 5 मिनट रुक। 112 नंबर लगा, तुरंत एला हथकड़ी लगवा के भेजात हँव। लगा, लगा, लगा। इहू ढकेले वाला हे सरपंच। अरे ढकेले वाला तो अइसे करना, टच कर, टच मोबाइल हे जी। वो का ढकेले वाला हे? बटन वाला हे, आथे हे, पेले वाला हे। कइसे मोर पाँव साले सरकत हे? अउ डेरी आँखी फरकत ददा। ले बता। अरे 112 नंबर लगा ना रे, 112। अउ का बताय लागी, ओतका कोटवार बने ते 112 नहीं लिखे ल आवय। 112। 112। 112। हेलो सर, जल्दी आइए, हमारा गांव में एक आदमी मर्डर कस कर दिया। अरे मर्डर कर? आवत हूँ कहाथे। हो, हो। दीपक आवत बेटा, रुक, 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 रुक। ये दादा थाना वाले। अरे रुक। कोटवार, ओए। अरे टुरा भाग के जाहीच कहाँ? कहाँ जाही? अपन घर जात होही ना। घर तक तो जाही। पिछलग्गे जा ओकर, अउ तुरंत पकड़ के लाबे ओला। जा। रस्सी में बांध के लाहूँ। जा, जा, तुरंत रस्सी में मार के बांध के लाबे। नहीं आही त पीटन पीटत लाहूँ, फेर लाहूँ। जा, जा। घरे जाहूँ। अई आगे मोर बेटा, तइसे लागत हो, 50,000 लेके दाई जाओं। ए दाई वो। काय देन बेटा, पइसा ला रे, आँखी फूटत हे रे। 25,000 ला दे दे ना। चुप ना। अच्छा, 10,000। ओहो। का होगे रे? दाई। हाँ? उहाँ पइसा नहीं मिलत दाई। त? उहाँ नाटक करत हे। लीला होत का रे, रावण नहीं मरे अभी। देखे ल जाबे। लीला होत? लीला होत, तोर ददा के मुड़ी होत। नहीं कहाथे नाटक होत कहिके। दिमाग ला चाटत। लीला नहीं होते दाई। हाँ। मोला ना, ओमन झूठ बोल के बला ले हे। ठग के रे? ठग के। से कहिना था? अब विस्तार से मोला पूछिन हे दाई। कइसे? कइसे तोर बाई नहीं हे, कइसे का नहीं हे, सब ला विस्तार से बता देंव दाई। त तैं का कहे? त मैं कहेंव भाग गे हे। कइसे भागिस हे? अउ दाई पइसा नहीं ले गई ता। कहाँ कोन मेर के मोरे कोख म आय बर छूतहा दो कहा हा। अई हाँ तोला का कहे? दूधी बात होय अपन मइके चल दे कहिके कहे। एक दिन तैं नहीं समझा रहे मोला। का कहे? तैं मंटोरा के बेटा, दुनिया बोलय, झूठ मत बोलबे, नहीं कहे रे। वाह रे मोर सत्य के दुबे। दुबे नहीं का चौबे हो। इही ल कहिथे हो, हैं? कोखरो जी ल बचाए बर झूठ बोलथे त अच्छा होथे। हाँ। त तोर झूठ बोलई ह तोरे जीव ह जावत हे। ये का सच बोलई हे? तोर पाँव परंव दाई वो। मर गे रा, मोला का करे बर? हे दाई। काय? पुलिस। का पुलिस के? दाई डग्गा। ददा हाई बा के। काय दाई डग्गा कहा? दाई पुलिस। बइहा गेच का रे? ए थाना। बिरेझर। दाई। बिरेझर मोर लगा डर। दाई पुलिस। फेर दाई पुलिस परही कंझारा ला। ददा डग्गा। एर्रा दाई है बा कहि देबे ता। आवत हे, आवत हे। एती, एती, बने समझा बने। दाई पुलिस। बात का हे? दाई पुलिस ददा है बा कहत हे। रिपोर्ट। कोन करे हे? कोटवार। सरपंच। अइसे कहि ना रे मोर भोको, मोर बन कोको बेटा, डरपोकना। दाई। अच्छा, ये बता। मोला मोर बात ला पूछ के मोर नाम म रिपोर्ट करे दाई। अइसे कहि ना रे। कोन हारे, कोन कोरिसे? ओ कोटवार बाहरी मुठिया। ओ बियर्रा, ओ जुटहा हा, ओ मेड़वा हा। ओखर मजा ल मैं बता हा। अउ ये 5 साल बर सरपंच बने तेन मोर करा पंगा लेथे का रे? ओ चौचे चौच के हाँ? मोला नहीं जाने का रे, मोर नाम हे मंटोरा। ये आसपास के मनखे मोला जानथे रे। हाँ? मोर नाम मंटोरा, तेखर एक झन छोरा। तैं छोरा। अउ रिपोर्ट करिया के मुंह म पर जाय फोरा रे। अब मोर गोठियाना बंद हो जाय दादा, फोरा परी। अउ हाँ। कहाँ थाना म रिपोर्ट करे हे? काय कहिस दाई? बिरेझर। बिरेझर। ए, बिरेझर हे? हाँ। त तैं चिंता झन कर बेटा। ओ बिरेझर वाले थाना वाले ते सही मोर आदमी हे रे। का कहे दाई? तैं बिल्कुल चिंता मत कर। हाँ। उहाँ जेन एसआई हे ना, तेन मोर आदमी बेटा। बिरेझर थाना म जो एसआई हे? हाँ। ओ हाँ। मोर आदमी ता रे। त नहीं बताते हो। काबर? दुरिहा म हे, दुरिहा म हे कहात। बिरेझर म तोर ददा हे कि नहीं बताते? ई रहा। तो शरम लगथे, दाई के लड़की था, जो उसने था। त मैं काहीं कहत हंव दाई, तहीं कहे हस त बाबू ह एसआई के नौकरी पागे। एती आ। हाँ। कोन मेर के भोकवा? त आदमी के कतका पढ़े रे? त अपन के पति ले आदमी कथे दाई। अउ तहाँ दूसर नइ कहे? नइ जानन दादा। अच्छा, ये बता, हाँ। मंत्री सुने हस? बेंदरी। ठीक ले करी। मंत्री। मंत्री रे मंत्री। हाँ। तेखर पीए रथे। पीए। ओखर नीचे म अउ मनखे रथे। अउ रथे। अउ कहीं जाबे त काय कही? का कही? साहब मोर दे काम ला कर दे तो घर आवास नइ आथे। हाँ। त जानू हम मोर आदमी बइठे त ओखर गोसइया हो जाही पीए मार रे। सरपंच करा जाबे। हाँ। त का कि सरपंच मैं बाहर जात हंव, ओ सचिव करा जा। कोन हे? अरे वो तो अपने आदमी जा। हाँ तो सचिव कर गोसइया हो जाथे। त मैं भोकवा का जानव दाई? मोर कहे के मतलब ये रे, हाँ। एक समय महूं राजनीति में रहेंव बेटा, 5 साल ले ना। सरपंची? सरपंची रहेंव कांग्रेस म रे। त मैं कतका बड़ रहेंव दाई? आय? तह जिमी कांदा बरो केंद केंद ले रहे। तोर दादा छोड़ के भागिस तेन समय के बात हे। हाँ। अब चिंता मत करो, आही त मैं बनाहूँ। उमन नाटक करे हे। हाँ। हमू मन नाटक करबो। मोर नाचे नइ आवय। नाचे नइ कहत हंव। नाटक रे नाटक। का के? आय? का के? मरे के। गऊ। हाँ। मरे के? हाँ। मैं तुरंत मरहूँ। हाँ, तहीच मरबे, मैं नइ मरंव। तुरंत मरहूँ। हाँ। जा 1 किलो जलेबी लाबे। ओला का करबे? खाएंव त मरे। पोकेल धर लेबे जलेबी म। दाई। काय? जल्दी। मैं तोर जीव ल बचात हंव। बचा ना मेरे दाई। चलो दादा, सरपंच मोला बोले हे, जा ओ टूरा दीपक ला लाबे कहिके। अब उंकर घर चलंव मैं ह। दीपक, ए दे बेटा, तैं सूत। हाँ। गांव के कोई मनखे आवय, गौंटिया, सरपंच आय, कोटवार आय, तोला उठना नइ हे। नहीं उठना। जना मना सहीच म मर गे तइसना। नाटक। नाटक। हाँ, नाटक। सूत गेच रे। बचना हे कुल मिला के। हाँ, तोला बचाहां मैं हरे, तोर ममा गाँव तहाँ भेज। बचाबे। हाँ। ममा मन मर गे दाई। अबे यार, मरे नहीं रे। उहीं जाबे। दीपक। काय दाई? या, काय दाई कहिथे? वइसने चिल्लाही, काय कहिथे कहिबे? अइसे? हाँ, चुप सुन। चल, ठीक। अजी मैं का करी डारेंव दाई। अजी मैं मर जाय रहितेंव दाई। अजी मैं का करंव, का करंव? हमर बेटा मोर दीपक रे। काय दाई, काय ओ? काय दाई, काय? मरकी रहा, तोला थाना वाले लेगे, चाहे पुलिस वाले लेगे, मोला का करे बर मैं जात हंव। तैं तोर बाई ल मारे हस रे, तोला लेगही थाना। त तैं काबर काने कान मेर दीपक कथस? त कति मेर रोवंव? अब गोड़ो डहर नइ रोते। त गोड़ ह सुनही? नइ सुनय का? का बतावंव रे, तोला खेड़हीच म भूंज देना रिहिस। आदमी मन मरथे ना बेटा, हाँ। त मुड़ी मेर बइठ के रोथे, अच्छी करत करत। हाँ। चल सुत। दाई, काय? मैं नानक रहंव त अड़बड़ रोवंव। कतका रोवच रे? अब बाढ़ गेंव त भुइयां म सोवंव। त सुत ना। हाँ, मैं का करी संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।